दैया। हाँ। तोरा सबके कते आयल होइए? तोरे लग लियो यो। कथी ले? भीख दै ले लियो यो। दैया हे, ए अलग से बात कर। हे बेटे। कहबो भैया। सर कहबो गे। ए दैया, जोगी महात्मा से मजाक कर भो दैया है। हे बे की कहबी? गालियो जते सकना चो सक ले चल बर के मां से तोर पीट के खा लो दरवा दो। दैया, जोगी महात्मा से मजाक कर भो बाबा। ए शराफ दे देबो, जेल के भस्म भए जेबो। बाबा, कहिया कहाँ नीतीश कुमार ला के गेलै ओकरा? दैया। हाँ बाबा। वो शराब के गप नहीं करे छियो हे, हमें शराब के गप करे छियो। ए हो जोगी बाबा। दैया, जते खरा छो हे, होते जेल के भस्म भए जेबो। नहीं बाबा, एहन काम टा नहीं करी हो। दैया। हाँ। तोरा यार के जेल होइए भिक्षा लेके दैया। हाँ बाबा। हमर गुरु बाबा तोरा हाथ से भिक्षा नहीं लिखइए। जोगी बाबा हे हो। हाँ दैया। बड़ा कम उम्र में जोगी बन गेल हो बाबा। दैया। हाँ। आइए, आप है रविंद्र शाह के माता जी, इन्होंने शानदार भगवान के दरबार में 21 रुपए से पुरस्कार भेजे हैं। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। उनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत भी अपार होंगे। बाबा। हे हे दैया। हाँ बाबा। ई विधना के लिखल छिए दैया हे। और आइए, आप हैं आयुष एंड पीयूष, इन्होंने शानदार भगवान के दरबार में बड़े श्रद्धा के साथ, बड़े उदार दिल के साथ शानदार 105 रुपए से पुरस्कार भेजे हैं। उनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत के पार होंगे। पढ़त रहिहा हो, लिखत रहिहा। गुरु स्कूल में जाकर पढ़त रहिहा, गुरु स्कूल में जाकर पढ़त रहिहा। पढ़त रहिहा हो, पढ़त रहिहा, पढ़त रहिहा हो, पढ़त रहिहा। गुरु स्कूल में जाके पढ़त रहिया, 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 गुरु स्कूल में जाके पढ़ ए बाबा। दैया, ई विधना के लिखल छिए दैया हे, ए दैया। हाँ बाबा। या अपन हाथ के लिखल रहतिए दैया, दैया फाड़ के हे। फेंक दिए हे। बाबा। हाँ दैया। केहन माय बाप रहो बाबा, केहन देवी देवता कैसे रहो बाबा कि यही भरल जवानी में जोगी बैरागी बन गेल हो। दैया, ए दैया, हनी के राई माई रे बापा। आहे निके राह माई हे बापा। आहे नीके पारी बारह राहे। आहे निके पारी बारह राह। यब अपन करम सह दैया, जोगिया हे बेटा आगिया नहीं। यब आपा नो करम सहे दैया, जोगिया पलान ए। दैया, एहिमे माता पिता के ने कोनो कसूरी है। बाबा। हाँ दैया। हाथो आर देखै छो बाबा? दैया, हाथ देखै छियै दे दैया, बिना गार्जन के हाथ नहि देखै छियै दैया। एते जे लखा होइए तऽ अहाँके गार्जियन नहि चितके छियै। दैया। ए हो बाबा, देखै छ तोरा देखै ले कते एलै। कल के जोगी बाबा एलै, ओकरा द्वार पर जोगी बाबा एलै। दैया। हाँ बाबा। जोगी महात्मा से ओते मजाक नहीं करो। ए हे दैया, हमर गुरु बाबा ये महल के रानी हाथ से भिक्षा लिखिए दैया। बाबा। हमर गुरु बाबा ये महल के रानी हाथ से भिक्षा लिखिए, तोरा आर के हाथ से नहीं लिखे छे। बाबा, निर्गुण आर गाबै छियै? दैया। हाँ बाबा। पहले महल के रानी के बोला के लावा, तब तोरा सब के निर्गुण सुनेबे। नहीं बाबा, जब तक निर्गुण नहीं सुनेबो तब तक नहीं जेबो। भैया। आकर किया तऽ ढकसलो बाबा की करे छै, किनमा केस लगा लेतो बाबा, दाढ़ी मूछ लगा लेतो, कतौ हमे छी बाबा महाराज, आ ठकि के भागि जाइ छै। दैया, हम गोरखपुर के असली जोगी छिए हे। असली छ तऽ निर्गुण सुना दे तबे जेबो बाबा। निर्गुण सुना देबो तब जेबो ने? हाँ, चलि जेबै। ठीक छै दैया। हाय, अलाख निरंजन गुरु गोरखनाथ की जय हो। हाय, कवनी करमुआ में चुकनी भैली जोगिया पाकी, कवन करम काम चुकली भैली जोगिया फाकी, कमन करम वाम चुकली। ना मोरे माई घर से निकलले, ना बाबू गरिया वाले। ना मोर माई घर से निकलले, ना बाबू गरियावले। ना केहू बोलला बोलिया कु बोलिया, रहनी घर बाबारल। ना केहू बोल बोलिया कु बोलिया, रहली घर वास बहरल। ना केहू मारल तनमा मेहराबा, ना केहू मारल तीर, कवने करम वाम चुकले। हो हो, कवन तरम वाम चुकनी। भैली जोगिया पाती, कवनी करम स्वाम चुकले हो, कवनी करम स्वाम चुकले बैली जोगिया पाती कवनी करम स्वाम चुकले ओ, कवनी करम ए। और आइए आप हैं कृष्णा कुमार बरेरवा के निवासी। इन्होंने शानदार भगवान के दरबार में 51 रुपए से पुरस्कार भेजे हैं। और आप हैं चांदनी कुमारी, रोहन कुमार, आशीष कुमार, ग्राम पोस्ट ठाडी भवानीपुर। आप हैं चांदनी कुमारी, रोहन कुमार, आशीष कुमार, ग्राम पोस्ट ठारी भवानीपुर। उन्होंने शानदार भगवान के दरबार में बड़े श्रद्धा के साथ शानदार 101 रुपए का पुरस्कार भेजे हैं। हे ये दूध सबर के मीठा से, हे यो दूध सबर के मीठा छे, अम्मा के आंचल सबर के राजा छे, माँ के आंचल सबर के राजा छे। जय बाबू के यो माय नहीं छई, जय बाबू के यो माय नहीं छै, ओकरा कोनो जनम में कमाय नहीं छै, ओकरा कोनो जनम में कमाय नहीं छै। जे बाबू का दुनिया में माने छे, जे भैया का दुनिया में माने छे, ओकरा कोनो जनम में कमाने छे। ओकरा कोनो जनम में कमाय नहीं छै, ओकरा कोनो जनम में कमाय नहीं छै, ओकरा कोनो जनम में कमाय। आइए आप है जयराम बाबू शाह जी बिशनपुर निवासी। आप है जयराम शाह जी बिशनपुर निवासी। इन्होंने हमारे मंडली को आशीर्वाद स्वरूप शानदार 51 रुपए भेजे हैं। जय हो दानी बाबू की जय हो, उनकी समस्त परिवार की जय हो। बाबा बाबा हाँ दैया हे, ए हे दैया। हाँ बाबा। आप तो तोरा निर्गुणो सुनाइए दिलियो ये। निर्गुण सुना दिल तो भीख ला ला। दैया हमरा ये महल के रानी हाथ से भिक्षा लिखइए। किया हमरा कछुआर छियै? दैया हे, तोरा यार के अभी सूद बाद ने भेलो ये। सूद बाद ककरा कहै छै बाबा? दैया अभी तोरा यार के मरवा दाम ने भेलो ये। मरुआ दाम ककरा कहै छै हो बाबा? ए दैया, हाँ। जकर शादी शुदा भए जाइए हे, ओकरे कहै छै मरवा दाम। बाबा। हाँ दैया। ए छोटकी के 3 गो बाल बच्चा छै। बड़की के 4.5 गो छै। हे दैया, जल्दी से जाए महल के रानी के बोला के लाब। ठीक छै बाबा, नहि लेबै तऽ बोला दै छी। ठीक छै दैया। आगे बरकी माँ, आगे कते नीन सुतबे आजू दिन महल में, आ सुतबे करबे बरकी माँ। आगे बरकी माँ, एगे कते नीन सुतबे आजू गे महल में, सुतबे करबे गे बरकी माँ। आगे बरकी माँ। कपेली सुतबे रंग रे भवन में, सुतबे करबे गे बरकी माँ। आगे बरकी माँ, आगे बड़ा देरी लागल आज दिन महल एगे लागल अलग ए। हेगे। आइ नाश भए गेलै। की भेलै? नाश। की भेलै बोल ने। नाश। आइए आप है सोनाक्षी कुमारी, साक्षी कुमारी। इन्होंने शानदार भगवान के दरबार में 21 रुपए से पुरस्कार भेजे हैं। एगे उनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत के पार आइ होंगे। नाच भए गेलै। की भेलै? नाथ। गे की भेलै बोल ने। तोरा तेता के टिक्का तोर बुढ़वा देलकौ। आब एकरा कहै छै कुछो, ई बोलै छै कुछो। की भेलै बोलबी ने? कहै छौ टिक्का तेता के तोर बुढ़वा देलकौ। एने सुन ले, तोरा जे पूछै छौ कतऽ भेजलियो रहे? ई सोना के नुकमुन्नी के देलकौ। आब हो एकरा के कहते हो? कहीं न ओकर बड़का बदलकै। तोहर दादा। ओ हमर दादा तो तोहर परदादा भेलौ। एने सुन ले, कोना गेल गे? एने या। एगे हले ताकै छी की हले? एगे क्या घुरे नहीं ली? एक ये दैरियो नहीं देलको। हाँ। कहलकै महल के रानी के हाथ से लिखैये। की कहली? ए बे छोरी चुम्बै छौ तोरा। एगे देखो तू। एगे चुमे दै छियौ। एगे तोरा कुछ होइ छौ गे? बड़की माय के। हाँ। तोरा टीसर उठै छौ। ऐ किया न करै छै हो? एगे लागे छौ कुछो खा लेलको। एगे कुछो खैली? थोड़ी खिया देलको तोरा कुछो? बड़की माय के। हाँ। ऊ जे जोगी के देह में आना आना साटे रहो। ई गे एगे एने या। हाँ। एतऽ या। बैठा दे पहले गे बड़की my. एने या, एतऽ या। गे बड़की my. हाँ। तीनों टा लाइन से बैठ जो तब पूछिए। एगे भिक्षा केन देलको जोगी? बड़की माँ। हाँ। कहलकै महल के रानी के हाथ से लिखैये। कल को महल के रानी के हाथ से लिखैये। एगे केहन रहे जोगी? बड़की माँ जोगी के सूरत तक कहल नहीं जा छोगे। एगे एने या। एगे दा एतऽ या। एगे भए गेलै, भए गेलै बड़की my आब। अच्छा एतऽ या। एगे की की कहल करे जोगी के ई छोरी? कहै छै कि जोगी बाबा हौ की दियौ। आय ना। एगे एने या। हाँ बड़की माँ। एतऽ या। तोरा जे काम से भेजै छियौ तू एकोटा काम नहीं करै छी। जाहि दिन से तू नहर भए गेलही ने बहुत बटकट जकाँ करै छी। तोरा कतऽ भेजलियौ रहे? तोरा कह रहियो बड़की my छोटकी के नहीं तो बड़कियों के कम से कम देख लही। यहाँ लगन में भए जेती तऽ नहीं हेती। तू ओकरो खराब करबही? बड़की माँ। हाँ। हमें दैरियो नहीं लेलको भिक्षा। अच्छा एगो बात पूछै छियौ, सूरत आर जाने लागल हो? ना। अखनी तऽ तू हमरा कहै रही। नहीं, गलती से निकली। हमरा की कहै छै तू हंसब ना ना कर। तोरा कहै रहो? एगे एतऽ या। एगे बैठ तऽ। और की कहलियै? एगे किया ना जो बड़की माय मारतौ। हाँ। तऽ कहै छै कि ओकरो मारबै तऽ ओकरा मिल के। ई कहे रहो? एगे धोचाही है। ए बोले गे बड़की my. की रे? गे छोटकी दाय। एगे तोरा जे काम से भेजै छु काम किया न करै छी? बड़की माँ। ए गे बड़की my. हाँ। एही छोटका बच्चा जे गेलो गोविंद कुमार ओकरा मारे ले झाड़ू किने ले देलको 51 टका, ओकरा पुष्टांग मार। एगे की भेलो तोरा? बड़की माय दैरियो गे। एने सुनते तू कही तऽ हम पकड़ा दिए। ए, रुक नहीं एगे, रुक रुक अखनी। एगे तोरा जब कहलियो जो जो, जो जोगी के भिक्षा दे दी है चल गेलै जोगी द्वार से चल गेलै। मारियो। एगे चल गेलै। एगे एगे ए हाँ? रुक एगे एना नहीं मारे छै रुक। ए तू किया न भीख देली ओकरा? बड़की माय हम मारै छी तू बना देख। एगे तू किया न भीख देली ओकरा? एगे ए ए हब्बा। एगे ए एने ला झाड़ू ला दे के एते ला। एगे एगे ए एगे तोरा जे काम सब होइ छौ काम केना करै छी एगे एगे ठक्कर जकाँ किएक छी खड़ा भेल एगे एगे तू तोरा जे काम सब भेजै छौ काम किया नहि करै छी आँय तू ओकरो बिगाड़बही एगे एने एतना ने की एगे किया ने तू ओकरा देलही भिक्षा मारने गे मारने गे। तोरा किया तू भिक्षा दै छी गे ए हो बाबू मर जेतै। हे गे जना जना करे छौ भोंकि देतौ पेट में। भगवान आगे बरकी माँ हेलो हेलो एगे एगे हे गया नहीं रहबो तोहरो महल में आ दोसर घर जइबै गे बरकी आगे बार की माँ एगे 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 अब ना रहा हे बगे हे हे गे आ बिरन बाबू दुआरे पर छौ, ओकरा कन चलि जेतौ गे। एगे एने आने गे एगे एने सेल्फी दा एने आ हेगे ने मारबो आप एगे बरकी माँ तोरा कहै छियौ लग आबै ले नहीं अभी तू आइए बीरेन ठाकुर की माता जी इन्होंने भगवान के दरबार में हमारे मंडली को आशीर्वाद स्वरूप शानदार 11 रुपये दिए हैं। एक बार की माँ हाँ अरे या। एक ये तभे रहबो तोरा घर में कान पकड़ के तू 10 बेर उठ बैठ कर। की कहली? कान पकड़ के 10 बेर। हमें गए नहीं तो तोहर बुढ़वा। एक बार की माँ तोहर बुढ़बो एलो गे। ए रे आय ई जे छै ने हेकरा हे गे, ई जे छै हे ई एकरो बिगाड़ के छोड़ देलकै ई बुझली? एके तू किया एहन एहन बनल जाइ छी आगे? बड़की माँ हाँ? एके जल्दी से जो नहीं तो जोगी भाग जेतो। एगे ला भिक्षा ला उठा भिक्षा ना दा के तोरा हम लाज से ससार देबो या। हले एगे एहन सुनी आई आबे तो तू हमरा भीख दे के तोरा या हम घर से बाहर क्या देबो लोग। बाबू बूढ़ भए गेलो लेकिन हमरो से बेसी खून छै एकरा। एगे जला दिस जाही हे गई बरकी माँ। एगे जला दिस जाही हे गई बरकी माँ। ए, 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 बगे बरकी माँ गे, ए, बगे। एगे, एगे, ओ पंडित जी के की कहै छी गे? भए गेलो अब। छोटकी के? एगे तू ना मानबी, तू ना जेबी घर, घर जेबी। छोटकी। ए, तू ना बे, ए, जेबी। बे। एगे? एगे, ओ छोटी के देख त बोला गलत है, त की करै छौ? जो ना जल्दी गे। हे गे भागले जे एगे। जाई बैगे। उ बुढ़बा लोग की करे रहे उ? एगे की कहै छी, तोरा लाज ना होइ छौ? एगे बार, एगे बार के मैं कपार पर नुंगा लेने तोर बुढ़बा एगो रोड पर से देखै छौ। कपार पसारी ले ने पहले। एगे जला दिस जाही हे गई बरकी माँ। जे माईए जाही गे यादुदी हुआ। ए। ए। आइ देखियौ सेल्फी नौरी के भेजलकै। हाँ। भेजलियै भीख देले नहीं देलकै जोगी महाराज के। बेचारा जोगी कते देर से हमरा द्वार पर बैसल ये। लागै छै हमरा दौड़ के जा पड़तै कि नहीं तऽ चलि जेतै हमरा द्वार से। हे के भागले जे जा बाबू केस केस में संपूर्ण कते बढ़िया लागबै छै। आइए आप है जगदेव बाबू चौभट्टा निवासी, आप है जगदीश बाबू चौभट्टा निवासी। कल कहे के बड़की माँ के लाजो सारी दोसर कीन दी है। बुलबे रियो भगवान के दरबार में हमारे मंडली को शानदार आशीर्वाद स्वरूप 1 से 1 रुपये भेजे हैं। जय हो जगदेव बाबू की जय हो, उनकी समस्त परिवार की जय हो। अरे ओ आइए आप हैं प्रसादी सा मजुरबा निवासी। इन्होंने शानदार भगवान के दरबार में बड़े श्रद्धा के साथ शानदार 51 रुपए से पुरस्कार भेजे हैं। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। उनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत के पार होंगे। भरा जतन से भजन कर पाता काला जमनिया में, मैं तो जिंदगी बीतता फुटनिया में, मैं तो जिंदगी हो बीतता फुटनिया में। भजन कर पाता काला जमनिया में, भजन कर पाता काला जमनिया में, मैं तो जिंदगी हो बीतता फुटनिया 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 में। एक एक बड़की माँ ये ऊपर को नाचे छे। की कहलू? ठीक है चाहे गे एक बड़की माँ बड़का बुआ तो एते नाचे रहोगे। तोर बुढ़बा नाचे रहो। हे गे ठीक है हम जाय छे। जो तुम दोनों बहन घर में रही है ठीक ले छे।